छोड़त होखे फौज के जवान के अलगे बात होला। शान के नौकरी फुटबॉलर क्रिकेटर हो जीवो दरोगा हो जीवो बाकी जे बॉर्डर पर चढ़ के नौकरी करता ओकर अलगे बात बा। लेकिन है कर मारा तो सीएमपीएस में बड़े सीएमपीएस पियावा परदेश बाड़ा कैसे बड़े हो मेहरारू अपना पियावा के बड़ाई करतिया का कहतिया अरे की बॉर्डर के सोइया रे सुंदर साउंड चलावेले अंकित भाई भी आई बड़न। हाँ जी उनको स्वागत बा। मेहरारू कहते हैं रुपए जी ए रुपए जी कि बॉर्डर पर के सैया मिलले अरे हो बबूल बबूल है आहे एगो और हमनी के ही ताई बड़े छोटे बाबा के हो वेल भोजपुरी से अमित जीजा जी आई बनी ये भाई हमारा अंकित के बहुत बहुत आशीर्वाद एक करो आवाज हम जाने कि ठीक रहे फसल रहे तब जाने कि उहे आवाजिए हम कि बॉर्डर पर के सैया मिलले अरे हो अरे बूल बूल है आहे अरे मिलले मलेटरी रजो अरे मिलले मलेटरी सैया का करेले अदा रुपी के फूल है मिलले बॉर्डर पर के बलमा मिलले हम फूल ले मलेटरी में बानी हम जननी हनु कि कौन है गीत लागी हमारा मंटू भैया के आशीर्वाद मिलल पियावा हमार कैसन है ये सखी ये छोटू सखी का सखी ला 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 आखी सखी बोली बड़ी आई ला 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 आखी सखी बोली बड़ी लाले लाले आँख सखी गोली के बड़ी टाइट हो बाकी एगो काम निमन करेला से जवाल फाइट में करावेले कराई अरे से जवाल फाइट में करावेले छोड़ेला रउद के
देखी हई तो गिरा डांस है आई देखी मुर्गी रूसी जानी हो लगे वरदी पेटी को से गाना ऐसा होके के चाहिए कि देह झूमे लगो देह झूमे लग जा रूसी जानी हो लगे वरदी पेटी